जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बजत हेबे अउ मैं हा अभी खाना बनाहूँ, मुरई भांटा के सब्जी बनाहूँ। खट्टा में एकदम मस्त लगथे मुरई भांटा के सब्जी हा। तो आज ना ए पास ला साफ करबो, परछी ला, एकर ना साफ नहीं होए हेबे, रूम मन बस ला साफ करे हों, तो ए पास ला ना आज साफ करहूँ। नाश्ता पानी खा के ना भिड़बो सबो झन हा, मतलब पति देव और मैं हा, दोनों झन हा साफ करबो ए पास ला। और कल माँ मन हा ना मंडी गे रहिस हेबे, धान ला लेगे रहिस हेबे, अउ माँ हा धान ला छीनत हेबे। ओ साल के धान हा बचे रहिस ना, ओला छीनत हेबे, ओ पास मंच पास बैठ के। अब मैं ह एदे नाश्ता पानी बनाए के तैयारी करत हूँ। तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो, अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहू। तो सुबह सुबह ना एकदम के ठंड लगत रहिस हेबे, काहे जल्दी से उठ जाथन ना, 5:30 के उठ गे रहे हों, तो एकदम ठंड लगत रहिस हे। तो एदे स्वेटर ला पहिन ले हों। और पतिदेव ह सो हेबे, वो ह ड्यूटी करके आहे ना, तो 10 बजे आइस हेबे, रात में हो गे रहिस हे, शायद 11 बज गे रहिस हेबे। तो 11 बजे खाना वाना खाइस हेबे, ओकर बाद सोइस हेबे, तो अभी उठे नहीं है संगवारी हो, लेट से उठही थोड़ा, ओकर बाद ना काम चालू करबो हमन ह। तो देखो, घर के हरे मुरई ह, छोटे छोटे हेबे, ज्यादा बाढ़े नहीं है, मैं ह लगाए रहे हवों। तो माँ ह खनिस हेबे एला, मुरई ला, बाड़ी के हरे। तो अभी बनाहूँ एला। ये देखो, घर के भिंडी, घर के चुचुटिया अउ घर के मुरई अउ भांटा भी फ्रिज में हाबे। तो आज बनाहूँ मुरई भांटा। अतनी हरे मुरई हा, तो हो जाही संगवारी हो सब्जी, चार झन तो हन। अउ एला ना एक आध दिन बनाहूँ भिंडी ला, अभी घर के हरे, अभी अउ फरे हेबे तो तोड़हूँ, सकेल के बनात हूँ, सकेल सकेल के बनात हूँ। एक दिन ना अतना कन ला तोड़े हों, एक दिन अतना कन ला तोड़े हों, तो अइसने सकला गे बहुत अकन, मस्त एक साग हो जाही हमर मन बर। तो एदे काटत हों, अभी काटे के तैयारी करत हों, ओकर बाद बनाहूँ। तो संगवारी हो, करवा चौथ के उपास रहे हों ना, तो पतिदेव ह एकदम मस्त मस्त फोटो खींचे हेबे मोर, एकदम मस्त मस्त फोटो शूट करे हेबे। तो आप मन ला जरूर दिखाहूँ संगवारी हो, डाल दूँ मैं फोटो मन ला, है ना। कमेंट में बताहू कैसे लगही तेला। अउ मोबाइल में खींचे संगवारी हो, इतना अच्छा फोटो खींचथे मोबाइल से, और एडिट भी एकदम मस्त करथे। अगर पतिदेव के हाथ में ना कैमरा थमा देवे तो सोच सकथव कतना मस्त मस्त फोटो खींचही तेला ना। सब में एकदम माहिर हे पतिदेव ह, एकदम कलाकार हेवे। तो कैमरा लूहूँ करके बोलत रहिस हेवे पतिदेव ह, अभी नहीं ले संगवारी हो, थोड़ा वेट कर लेथन, ओकर बाद लिही, बाद में लिही, अभी नहीं ले। तो कैमरा ही तो एकदम मस्त मस्त फोटो शूट करबो। पतिदेव ह एकदम मस्त मस्त खींचथे फोटो। अउ मोला नहीं आय संगवारी हो, मैं ह फोटो खींचथों ना पतिदेव के, तो एकदम भड़क जथे, काबर कि मोला नहीं आय, हिला विला डरथों मोबाइल ला, तो पतिदेव ह खींचथे। तो ये देखो, ये पास ला भी पोछा ओछा नहीं लगा हों, काबर एकर ला साफ करना है करके पोछा नहीं लगा हों। अउ ओ पास ला भी पोछा नहीं लगा हों संगवारी हो, आप मन देख सकथो, ओ पास बिकट गंदा हो गे हेबे, ओदे पूरा भरा है सामान मन ह, खड्डा मन ह, चप्पल वप्पल के खड्डा मन हरे सबो ह। दे, तो पूरा ला आज साफ करे लगही, वहू पास ला साफ करहूँ आज, अउ यहू पास ला पूरा साफ करहूँ, अच्छा से पोछ पोछ के ना सामान मन ला जमाहूँ। ऐसे ज़्यादा धूल धक्कड़ तो नहीं है, रोज रोज साफ करत रथों, जाला वाला रथे ना, ओमन ला रोज रोज साफ करत रथों, तो ज़्यादा तो नहीं हेबे जाला वाला, बस ओदे मन में ना धूल धक्कड़ हो गे होही, ओमन ला साफ करना हेबे। अउ कल ना सोफा कवर मन ला ना धो हाबो, धो के ना रूम में रख दे हाबो। अउ एक आध दिन तालाब जाए लगही संगवारी हो, सब कपड़ा मन ला कांचे बर। माँ अउ मैं जाबो तालाब। तो संगवारी हो, अभी हमन ह शॉपिंग नहीं करे हन, दिवाली शॉपिंग। ज़्यादा दिन नहीं बचे हे, 5 दिन बस बचे हेबे। तो शॉपिंग करे बर जाबो, दुर्ग जाबो करके बोलत रहिस हेबे पतिदेव ह। तो अभी नहीं गे हवन, पेमेंट अभी नहीं आहे संगवारी हो, आही ना तो जाबो ले बर। अउ कोन कोन ह शॉपिंग कर डरे हो तेला कमेंट में बताहू, है ना? दिवाली शॉपिंग कर डरे हो तेला बताहू कमेंट में। अउ कहाँ से खरीदे हो वहू ला बता दू संगवारी हो, कोन कोन गाँव रथो, कहाँ रथो, अउ आसपास में कौन से शहर पड़थे जहाँ शॉपिंग करथो, ओला बता दू कमेंट में। अउ हमन ह तो दुर्ग जाथन, दुर्ग नहीं जान ते भिलाई जाथन, भिलाई नहीं जान ते यही पास में अर्जुंदा है ना, कुछ कुछ छोटे सामान खरीदना रथे तो अर्जुंदा से खरीदथन। अउ राजनांदगांव ह तीर पड़थे संगवारी हो, 18 किलोमीटर है राजनांदगांव ह हमर गांव से। मतलब राजनांदगांव ह 18 किलोमीटर हेबे हमर गांव से, तो ज़्यादा दूर तो नहीं हेबे। अउ दुर्ग है ना 30 किलोमीटर हेबे, तो दुर्ग ही जाना रथे हमन ला। वहाँ का है, भिलाई में दीदी भी रथे, तो भिलाई अउ दुर्ग दोनों लगे हुए हेबे, तो वही जाथन हमन ह ज़्यादातर। दीदी यहाँ भी रुक जाथन, जाथन तो।